जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के बहुत बहुत स्वागत करत हों मैं हा एक ठन नया ब्लॉग हमर विक्की लता ब्लॉग्स में। संगवारी हो, वैसे तो ब्लॉग के शुरुआत मैं हा सुबह के 8:30 होत शायद, 8:30 शायद नहीं, होत ही है, 8:30 बजे करत हों। और मैं तो नहा वहा के रेडी हो गया हूँ संगवारी हो, अभी खाना नहीं खाए हों। वैसे तो मोला कहीं जाना नहीं है, फिर भी मैं हा ना जल्दी तैयार हो जाथों, काबर कि मोला ओपन करना रहिथे मोर दुकान। मोर दुकान के भी टूर आप मन ला कराहूँ संगवारी हो, दिखाहूँ मैं हा कौन परिस्थिति में बने हे, कैसे बने हे, का का के बने हे, ओला अभी नहीं दिखाहन, ओला मैं आप मन ला दिखाहूँ आगे चल के। और संगवारी हो, ये देखो, ये तरफ मोर नौटंकी बेटी है तैयार। अदिति हो गे नहा के तैयार, हम भी नहा लेन, नदिया सोए है, देख एकदम मस्त दिखत मोर अदिति हा। मैं बैक कैमरा दिखात हों संगवारी हो आप मन ला, कैसे दिखत हे तेला। देखो संगवारी हो, सुबह सुबह 8:30 बजे मोर साथ हमेशा नहाथे हा, 7, 7:30 बजे नहा लेथे हा। सुत के उठथे, खेले बर जाथे घर के बाहर, और ओती ले ना चॉकलेट मॉकलेट खा के आ लेथे, और ओकर बाद में ना मैं नहात हों, ततना समय बिल्कुल पहुँच जाथे नहाए बर। और ये दे ओकर पूरा जतनई वाला सामान। और मोर छोटे बिटिया रानी हा ए दे सुते हे अभी, एकर बर अभी सवेरे नहीं होय। नहीं, ये उठ गे रिहिस हे, ये उठ के उ सुते हे कैसे? हाँ, खेल खेल के सो गे। एला जा छत में लेके टांग, कच्चा है, अदिति करे में। छत में मैं नहाओं तेला टांग डरे हों। ए अदिति के लिए मैं रोटी बना जात हूँ। मोर रात ला सुखा देला, ए रोटी लड़की। तो रात ला सुखा जे रही का, मैं मिही घाम हरव का? देखो संगवारी हो, भावया नौटंकी कैसे फोन लगाए लगाए खाना खाथे, कंघी ला मोबाइल बनाए हे और अपन दादा सन बैठ के मस्त रोटी सब्जी खावत हे। का सब्जी भावया? आलू अउ छेमी, अउ आलू सेमी, अउ आलू सेमी गोभी। एती देख के बता ना। जय जोहार संगवारी हो कह दे। ले ना, कह दे ना। ले ना, तोर मोबाइल भागत तैसे करत है। ए, ते का खात हस अदिति? हाँ, रोटी खात हस। ए दे, भावया के नाटक ला देखो संगवारी हो, खेलौना ल घलोक धरे हे, वो अपन लड्डू गोपाल ला घलोक धरे हे, अब कंघी ल मोबाइल बना ले, गोठियात हे, एती खाना खातेच हे। ये दे ओकर सन में ओकर दादा घलोक खाना खान लागत हे। दादा खाना खात ना? कैसे? ये दे संगवारी हो, ये डहन बनात हे रोटी। काय, काय? आटा वाटा गुथाए माढ़े हे और ये आटा खेले बर आगे शैतान ये दे। नहीं बेटी, रोटी का लाना है? धनिया बार बार नीचे है ना, तो मैं पत्ता पत्ता बस ला के दाल डाल दे। एकर लिए दाल बनत हे, नौटंकी के लिए। हाँ, वो देखो खुंदी वही दे। नहीं बेटी। आ जा, आ धनिया पत्ती लाबो, आ। आ तो एदे कर हे धनिया पत्ती, हाँ। ए दे धनिया के पत्ती, पत्ती ला लेगना हे। ए धनिया के पत्ती। ए दे। कम कर ले। का लेगे हे? अदिति, बेलना ल दे, बेलना ल दे, मम्मी रोटी बनाही, दे, दे। वो चूर गे ते रोटी ल का बेलत हस, दे, दे तो। ए दे। चलो छत संगवारी हो, ये टावेल ला सुखाना है मोला, सुखाना नहीं, सुखोना है। टावेल तो सुखा गे संगवारी हो मस्त। शाम हो गे संगवारी हो, रांधे बर बेरा हो गे हे। ओ डहान लइका मन ह खेलत हे हल्ला कर करके, और इस तरफ खाना पीना के व्यवस्था बस चलत हे रोज के खाना पीना। ए रे, का कुटथस? का कुटथस? धनिया, सब्जी में डाले बर कच्चा फर वाला धनिया। अभी फर धनिया आत ना, हरा वाला, तो ओला कूट के डालथे अच्छा ना। मीठा से पता है ना, डालू ना सब्जी में। हाँ। अच्छा लगता है। हमार घर में एक किलो हम ना पीस के डाले जाथे लहसुन संग में। हाँ। तो लहसुन अब्बड़ महंगा है, तो लेवत नहीं है। तलाए नहीं होते ना, इसलिए सोचा कि डाल देते हैं। ये अभी मुनगा तलावत हे और ये जो फोरन वोरन सब रेडी हे, बस बनाए वाला पूरी बनाबो तो का दिखाबो ना आप मन ला। तो आज के ब्लॉग ला इही जगह खतम करथन संगवारी हो, फेर मिलबो काली नवा ब्लॉग के साथ में। संगवारी हो, कमेंट करके हमर वीडियो कैसे लगथे तेला, और ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करे करो। हाँ। तो आज के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।